जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा। विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा। तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मांगे। गाहे तव जय गाथा जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे जय हे जय हे जय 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 हे। তো গাইস আপনারা তো শিখলেন পতাকা কিভাবে বাঁধে। তো এই ভিডিওটা ভালো লাগলে ফলো করবেন আর লাইক করবেন আর কমেন্ট করবেন আর একটা শেয়ার করবেন।